हेलो रउआ, स्वागत बा हो हमार ब्लॉग पे। तो रउआ लोग सभी लोग कैसे बाड़ू? तो रउआ आज हम भोजपुरी सॉन्ग सुनावत तानी, तोहरा लोगन का गाना सुनावत तानी। तो हमार गाना कैसे लगी तोहरा लोगन का? अगर अच्छा लगे तो वीडियो को लाइक शेयर कमेंट और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट जरूर करा, ठीक बा। बहुत परेशान बाड़ू हो राजा। हमार जो पति रहल ना, वो अब इस दुनिया में नहीं के रहल हो राजा, लेके कुछ भी नहीं के पहना था। तो आज के दिन हमार पति नहीं के रहल हो राजा, भगवान के प्यारे हो गइल बा। तो सभी लोग ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करी राजा। हम तोहरा लोगन खातिर कितना अच्छा अच्छा वीडियो लावत तानी। रउआ लोग जेकरा जेकरा का हमरा से पर्सनल भी बात करे के बा हो, जेकरा का गम बा, हमरा का बा बहुत गम बा, तो मेंबरशिप ज्वाइन कर ली और प्राइवेट वाली लाइन में आई। जेकरा जेकरा का अच्छी अच्छी बातें करे के बा, रउआ लोग क्या करी हो राजा, बहुत परेशान बड़ू, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करी। और हम तोरा लोगन खातिर तो बहुत अच्छी अच्छी वीडियो बनावत रहल हो राजा। का करी, अभी वीडियो भी नहीं बना पावत हो। अब इतना गम बा हो राजा, का बताई। हमार पति भी नहीं रहल हो राजा, एकरा खातिर हम ज़्यादा से वीडियो नहीं बना पावत है, थोड़ा बहुत बना के डाल देते। तो रउआ लोग हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जितना हो सकल बा। रउआ लोग तोहरा से तो हमेशा ही जुड़ल रहल हो राजा, सभी लोग तोहरा लोगन से ज़्यादा प्यार भी करत तानी राजा, का करी। अब हमारे पति नहीं के रहल हो राजा इस दुनिया में। तो रउआ लोग ज़्यादा से ज़्यादा हमारे वीडियो को शेयर करी। बहुत परेशान बाड़ू हो राजा, ऐसा लगा था कि हम डिप्रेशन में चले जाएगो। रउआ लोग अब कोई हमरा का खाना पीना नहीं के देत, हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी।